जी नाज़रीन, तव्हांखे आगाह कंदा हलूं। इंटर बैंक में डॉलर ॿीहर महांगो थी पियो आहे। रुपए जे क़दर में घटिताई अची वई आहे। डॉलर 10 पैसा महांगो थी 214 रुपयनि जो थी वियो आहे। तव्हांखे आगाह कंदा हलूं, डॉलर जे अघ बाबति इंटर बैंक में डॉलर ॿीहर महांगो कयो वियो आहे। रुपए जे क़दर में घटिताई अची वई आहे। डॉलर 10 पैसा महांगो थी 214 रुपयनि जो थी वियो आहे। आगाह करे रहिया आहियूं, इंटर बैंक में डॉलर ॿीहर महांगो थी वियो आहे। रुपए जे क़दर में घटिताई अची वई आहे। डॉलर 10 पैसा महांगो थी 214 रुपयनि जो थी वियो आहे। जी नाज़रीन, तव्हांखे आगाह करे रहिया आहियूं, इंटर बैंक में डॉलर ॿीहर महांगो थी वियो आहे। रुपए जे क़दर में घटिताई अची वई आहे। इंटर बैंक में डॉलर ॿीहर महांगो थी वियो आहे। रुपए जे क़दर में घटिताई अची वई आहे। डॉलर 10 पैसा महांगो थी 214 रुपयनि जो थी वियो आहे। तव्हांखे आगाह कयूं पिया, इंटर बैंक में डॉलर ॿीहर महांगो थी वियो आहे।